श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, अहंकार नावाचा शत्रू तुम्हाला खाली खेचण्यासाठी टपलेला असतो. त्याला तुमच्या मनात दारात सुद्धा उभा करू नका. तुम्ही रात्रीच्या वेळी जेव्हा उशीत डोकं खुपसून रडता आणि जगाला दाखवण्यासाठी पुन्हा खोटं हसू चेहऱ्यावर आणता, तेव्हा तुम्हाला वाटतं की तुमचं दुःख कुणालाच दिसत नाही. पण लक्षात ठेवा, तुमची ती प्रत्येक हाक, ते प्रत्येक अश्रू स्वामींनी मोजून ठेवलेले आहेत. स्वामी म्हणतात, बाळा तू का रडतोस? ज्यांनी तुला त्रास दिलाय त्यांचा न्याय करायला मी समर्थ आहे. तू फक्त स्वतःला सावर. आजपासून एक नियम बनवा. रात्री झोपताना दिवसभराचं ओझं स्वामींच्या पायावर ठेवूनच झोपायचं. जेव्हा तुम्ही सर्व भार त्यांच्यावर सोपवता तेव्हा तुमच्या विचारांची आणि मनाची जबाबदारी ते स्वतः घेतात. अनेकदा पण देवाला प्रश्न विचारतो आपण, माझं काम कधी होणार? अजून किती वाट पाहायची? पण तुम्हाला माहीत आहे का, सोन्याला जेव्हा जास्त अधिक तापवलं जातं तेव्हाच ते जास्त चमकतं. तुमची सध्याची परिस्थिती ही त्या सारखीच आहे. स्वामी तुम्हाला त्रास देत नाहीत तर ते तुम्हाला शुद्ध करत आहेत, जेणेकरून उद्या जेव्हा यश तुमच्या हातात येईल तेव्हा ते सांभाळायची पात्रता तुमच्यात असलेली असेल. देवाला उशीर करायची सवय नाही. तो फक्त योग्य वेळेची वाट पाहतो आणि मला खात्री आहे ती योग्य वेळ आता आली आहे, अगदी जवळ आली आहे. जगाचा एक साधा नियम आहे, तो म्हणजे कामाला मान आहे, कातडीला नाही. जोपर्यंत तुमच्या हातात यश नाही तोपर्यंत लोक तुमची चूक काढतील, पण ज्या दिवशी तुम्ही यशस्वी व्हाल त्या दिवशी हेच लोक तुमच्या साध्या चुकांनाही स्टाईल म्हणतील. त्यामुळे लोकांच्या बोलण्याने खचून जाऊ नका. लोक उगवत्या सूर्याला नमस्कार करतात, मावळत्याला नाही. तुम्हाला आता उगवता सूर्य बनायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला तुमच्या आतील आळस, भीती आणि लोक काय म्हणतील हा विचार जाळून टाकावा लागेल. एक गोष्ट कान उघडून ऐका, तुमच्या प्रगतीत सर्वात मोठा अडथळा कोण असेल तर तो म्हणजे तुमची गुपित इतरांना सांगणे. स्वामी म्हणतात, जोपर्यंत कार्य पूर्ण होत नाही तोपर्यंत ते गुप्त ठेवा. आपल्या आजूबाजूला अशी अनेक माणसे आहेत ज्याची नजर चांगली नाही. जेव्हा तुम्ही उत्साहाने तुमचे प्लॅनिंग, तुमचे विचार लोकांना सांगता तेव्हा नकळत त्यांची नकारात्मक ऊर्जा तुमच्या कामात अडथळा आणते आणि मग हातात आलेलं काम ऐनवेळी बिघडतं. म्हणून यश मिळवेपर्यंत शांत राहा. तुमचा गाजावाजा तुमचं यश करेल, तुम्हाला करायची गरज नाही. कधीतरी शांत बसून विचार करा, तुमच्या आयुष्यात इतकी संकट आली तरी तुम्ही त्यातून बाहेर पडला की नाही? तुमचं अन्न, वस्त्र आणि निवारा कधी थांबलं का? नाही ना? मग भविष्याची चिंता करून वर्तमानातील आनंद का घालवताय? चिंता आणि चिता यात फक्त एका अनुस्वाराचा फरक आहे. चिंताच जिवंत माणसाला जाळते तर चिता मेल्यावर जाळते. स्वामींचा भक्त चिंतेत नाही तर चिंतनात रमलेला असतो. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ हा 6 अक्षरी मंत्राचा जप करता तेव्हा तुमच्या शरीराभोवती एक असं सुरक्षा कवच तयार होतं जे कोणत्याही वाईट शक्तीला तुमच्या जवळ येऊ देत नाही. तुम्हाला वाटत असेल की सर्व कसे शक्य आहे, तर हे विज्ञानालाही नवल घडलेलं कोडं आहे, पण भक्तांसाठी ती श्रद्धा आहे. पुढच्या काही तासात तुम्हाला एक अनुभव येईल. तुमच्या मनातील जी अस्वस्थता होती, ती भीती होती, ती अचानक गायब होईल. तुम्हाला आतून खूप शांत आणि प्रसन्न वाटू लागेल. समजून जा, हाच तो संकेत आहे की स्वामींनी तुमच्या आयुष्याची सूत्र आता स्वतःच्या हातात घेतली आहेत आणि स्वामींना तुमच्या जीवनात समाविष्ट करण्यासाठी आणि आपली सर्व सुख आपल्या उंजळीत, आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी हा मंत्र अतिशय महत्त्वाचा आहे. हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका, नक्कीच स्वामी तुम्हाला प्रसन्न होतील. मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या. तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील.
तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञान यज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटी सारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा. जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता, तेव्हा ते केवळ शब्द नसतात, तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे: ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय. मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु. ओम नमो श्री स्वामी समर्थाय.
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय।
मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु। ओम नमो श्री स्वामी समर्थाय। मम गृहे सुख समृद्धी स्थिरता भवतु।